संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। संगवारी हो, मैं जात हूँ मम्मी के घर, यानी कि मोर मैके। अउ आप मन बहुत ज़्यादा पूछत रहे हो कि मम्मी कैसे है फिलहाल, ऐसे कहिके। त मम्मी ला देखे ल भी जात हूँ, अउ कुछ काम भी है संगवारी हो। त हमन ह रास्ता में हन, पहुँचने वाले हन बस, अउ एकरा कुछ खरीदे बर रुके हन। त मैं जात हूँ, काव्या अउ श्रेयांश, अउ काव्या के पापा नहीं जात हे, ओकर ड्यूटी में काम रहिसे। तब ड्राइवर लगा है संगवारी हो, अउ जात हन हमन ह, बस पहुँचने वाले हन, फिर मिलहूँ। अउ ये देखो बाबू ला, बाबू अभी गुस्सा हो गए हे, है ना बाबू? त ए देखो संगवारी हो, काव्या हा अउ जो लेगे रहेन ते भाई जी हा गे हवे फल खरीदे बर। मैं बोले हूँ कि जा भाई लेके आ जा, ऐसे कहिके। त ओह केला अउ आम ले बर गे हे। एकरा कुछ खरीदे बर रुके हन अभी संगवारी हो, फिर निकलबो। अउ यहाँ से 10 मिनट के, 5 मिनट के रास्ता है, फिर आप मन से मिलता हूँ मैं, ठीक है? त ये देखो संगवारी हो, काव्या केला अउ आम लेके आ गे हे। अउ चलो फिर चलथन, रास्ता के नज़ारा आप मन ला दिखात हूँ, रास्ता के व्यू करात हूँ। बहुत प्यारा हो रखे हे मौसम, एकदम घाम नहीं है, देख सकत हो आप मन हा। अब ये पहुँचने वाला हन बस, हाईवे हरे संगवारी हो। त आप मन ला मैं हा आज मोर मइके के गांव के जो स्टार्टिंग है, वहाँ से दिखाना चालू करूँ। मैं सोचे हूँ अभी तक कि मोर कोई भी वीडियो में वहाँ से दिखाना चालू नहीं करे हूँ। जब कभी भी गे हन त गाँव ला मैं हा आप मन ला दिखात हूँ। ये देखो कतेक बढ़िया हरा भरा, ये मौसम में जो है ना, बहुत सुंदर नज़ारा रहिथे, एकदम हरियर हरियर दिखथे, बहुत ज़्यादा अच्छा लगथे, मन प्रसन्न हो जाथे। जब भी कहीं सफ़र करबो ना, त हरा हरापन दिखथे। त देख सकत हव मोर लइका मन ह एकदम मस्त खुश हे, मजा करत हवे, अउ बाबू ह भी। त चलो संगवारी हो, बस हमन पहुँचने वाला हन। अउ ए देखो, यहाँ से फिर एंटर हो गेन हमन ह गाँव के अंदर। देखो कतेक बढ़िया से अभी धान लगाए के समय है संगवारी हो, त मता डरे खेत मन ला, अउ एकदम बढ़िया से देखो धान मन ह जागे संगवारी हो, एला फिर लगाही जो मताए हुए खेत में। अउ ये देखो एकर पूरा सागौन के बढ़िया से पेड़ हे। अउ यहाँ तक कि हमन ना इसे टहले वहले बर आ जन पहिली, जब शादी नहीं होय रहिस तब, बहिनी भाई सब कोई मिल के बढ़िया से। अउ अभी तो काफ़ी समय हो गे, मतलब ए तरफ कभू गेच नहीं हन, खेत खार इसे घूमे उमे बर, हमर खेत भी है, तो ओ तरफ जान संगवारी हो, अच्छा लगे। अउ ये देखो संगवारी हो, ये मिनी माता चौक बस पहुँचने वाला हन। त चलो पहुँच के मिलथौं। त देखो संगवारी हो, मैं ह पहुँच गे हौं। अउ पहुँचते ही बस हाथ वाथ ला वैसे तो घर से बैठ के ही आहन, सैनिटाइज वाइज करके, फिर बाबू ला ले हौं। ए हरे मोर छोटे बहिनी के बेटा, छोटे बहिनी के बेटा अभी एकर अगस्त में बर्थडे आने वाला है संगवारी हो। अउ एकदम क्यूट, एकदम सुंदर हे एहा, 1 साल के नहीं हो हे अभी एहा। देख सकथो आप मन ह, कतेक प्यारा दिखत हे तेला। अउ मोर लइका मन एकदम खुश हो गे हे देख देख के, एकदम मस्ती करत हे एकर सन में। अउ ये थोड़ा रोवत रहिस हवे, नहीं आत रहिस हवे, काबर कि अभी पहचाने नहीं ना, तेकर सेती। अउ बढ़िया से केला खात हे, देखो एला। त संगवारी हो, मोर छोटे बहिनी ला आए 4-5 दिन हो गे, अउ आजेच वो मन ह घर जाथे, अउ आजेच मैं आ हौं। त देख सकथो बाबू हो गे तैयार एकदम बढ़िया सुंदर से। अउ अब ए मन ह घर निकलही, बाबू के पापा भी आ गे हे। ओकर बाद फिर हमन भी निकलबो संगवारी हो, महूँ ज़्यादा समय तक के नहीं रुकव, शाम तक के महूँ ह निकल जाहूँ। त चलो, एकर मन के अब विदा कर देथन, तेकर बाद मिलथौं मैं आप मन से। लइका मन के मस्ती ला देख सकथो। ये आय पुराना घर संगवारी हो, अउ ये काफ़ी पुराना घर हरे मोर मायके के। ये देखो संगवारी हो, आप मन पूछत रहे हो कि माँ कैसे कहिके, त स्पेशली आप मन ला दिखाए बर आहूँ मैं हा माँ के घर में। त माँ अभी ठीक है, फिलहाल स्वस्थ है, अउ वैसे ही हमेशा रहे। आप मन बहुत ज़्यादा प्रार्थना करे हो, एकर लिए दिल से धन्यवाद माँ के डहर ले अउ मोर पूरा परिवार के डहर ले। त अभी फिलहाल ठीक है संगवारी हो, माँ बढ़िया स्वस्थ है, घर में है अभी। तब चलो मिलता हूँ आप मन से। अब ये देख लो आप मन भी, ताकि आप मन ला भी समझ में आ जाए। हॉस्पिटल वाले देखे रहे हो आप मन, अउ अभी घर में बढ़िया है, अच्छा है। त ये देखो संगवारी हो, छोटे वाले बहिनी घर के दमांद ह घलोक आ गे हे। अब वहू ह जावत हवय अपन घर। ऐसे ही होथे, बेटी ह 2 दिन ते 4 दिन है ना मायके में, अउ एमन तो कम से कम रुक जाथे, मैं तो वतको नहीं रुकव संगवारी, मैं आथव जाथव, ऐसे ही रहिथे मोर तो जिंदगी ह। बहुत कम ही मोर रुकना होथे, रात भर या 2 दिन 4 दिन, बहुत कम, मुश्किल से रुके हूँ मैं ह, और नहीं तो फिर आथव जाथव, ऐसे ही रहिथे मोर। त चलो यहू मन अपन घर चल दिस संगवारी हो, यहू मन ला कर देथन बाय बाय, अउ एकर बाद फिर हमन थोड़ा देर बैठबो, फिर हमू मन निकलबो। एकर माँ ला आप मन देख सकथो, एकदम पतली हो गे संगवारी हो, सच में। संगवारी हो, अभी बजत हे शाम कन के 3:30, अउ मैं ह जैसे घर से नहाए खोरे बिना आए रहे हूँ, त इहे नहा हूँ, खाना वाना खात रहेन हमन ह। अब 4, 4:30 को हमन ह निकलबो कहिके सोचत हन। देखो आप मन बाड़ी ला, कतेक सुंदर हरियाली हे, साग भाजी बोआ हे, एकदम देख के बड़ सुंदर लगथे, है ना? मोला इसे हरा हरा वाली चीज ना बहुत पसंद आथे। अउ ए आय संगवारी हो, मोर भतीजा, मोर भाई के बेटा, देख सकथव, ए ह बहुत ज़्यादा शैतान हे। शैतान नहीं भी हे, एके झन खेलना पसंद करथे, मतलब एके झन रहिथे ना, त एके झन ही पसंद करथे। अउ लइका मन सन थोड़ा खेले बर नहीं धरय। अउ ये देखो, सामने रोड ना पूरा बनत हे, त एकदम कचरा हो रखे, एक ठन गाड़ी आत हे त एक ठन बुलक नहीं पात हे, ऐसे हो रखे संगवारी हो। त हमन ला बहुत ज़्यादा, अभी हमन ह निकलबो कहिके निकल गे रहेन बाहर में, पर गाड़ी ला लाए के कोई ये नहीं रहिस हे। देख सकथो आप मन ह, थोड़ा दूर ले जा खड़ा करे हे, एकर तो बिल्कुल भी नहीं हे। अगर उतारबे ना आंगन में त चढ़ाए बर भी दिक्कत हे। त चलो संगवारी हो, पापा भी ये देखो निकलत हे, पापा अपन कुर्सी साथ में लेके निकलथे हमेशा। अउ भाभी ओ डहर ले झांकत हवे ओ दरवाजा ला, मतलब दो ठन घर हे संगवारी हो, अउ दोनों डहर ला दरवाजा हे। अउ ये देख सकथव, ओकर बाद फिर हमन ह निकल गेन, अउ ओकर के वीडियो नहीं हो पाइस। रास्ता में बहुत ज़्यादा बारिश शुरू हो गई संगवारी हो, इतना पानी गिरत रहिस कि पूछो मत। जब हमन ह राजनांदगांव पहुँचेन ना, वहाँ से फिर पानी स्टार्ट रहिस हे, ओकर बाद फिर आगे तक के बहुत ज़्यादा पानी रहिस हे। देख सकथव आप मन ह, बीच में तो कुछ दिखत भी नहीं रहिस हे अतना स्पीड में। फिर मैं काव्या के पापा ला फ़ोन लगाएंव, वो बोलथे कि गाँव में तो पानी गिरतेच नहीं रहिस हे, कि मतलब बीच बीच में ही बारिश रहिस संगवारी हो। ऐसे ही कितना अच्छा लगत रहिस वो देख देख के पानी ला, पूछो मत। त चलो मैं आप मन से मिलथंव। त संगवारी हो, अब हमन पहुँचने वाला हन घर। एकरा कुछ सामान ले बर रुके हन, अउ अब बस 5-10 मिनट में घर पहुँचने वाला हन। मोला भूख लगत रहिस त चाचा ओके गूगल, ताज़ा खबरें। ले गए। फिर मैं घर जाऊँ। अब घर पहुँचबो फिर हमन ना बेटी। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखेव, मैं गे रहेंव माँ के घर। माँ के घर से आए के बाद ना रात हो गे संगवारी हो, फिर खाना पीना बनाए में व्यस्त हो गेंव। अउ काव्या के पापा हा ऑफिस के बहुत ज़्यादा काम रहिस, ऑफिस के काम में व्यस्त रहिस हे। फिर अचानक वो रात को ही बाहर जाना पड़ गे, अउ ओकर कारण से फिर आगे के वीडियो मैं जारी नहीं रख पाएंव। एकदम ज़्यादा मतलब हड़बड़ हड़बड़ ऐसे ऐसे काम आइस हे कि मैं हा वीडियो कर ही नहीं पाएंव, एंड कर ही नहीं पाएंव। फिर मोला दिमाग में आइस कि मैं तो वीडियो के एंड करेच नहीं हंव। तब चलो संगवारी हो, आज ये दूसरा दिन हरे, मैं सोचेंव कि वीडियो के एंड कर देथंव, आप मन से थोड़ा बात भी कर लेथंव ऐसे कहिके। त ये सुबह के समय हरे, नाश्ता वास्ता करके दे काव्या मन ला ऑनलाइन क्लासेस एकर मन के चालू हो गे संगवारी हो, जैसे कि सबके घर लइका मन के यही हाल होही है ना। त चालू हो गे हे, मन ह पढ़त लिखत हे। त यही सब चीज़ें मोर जे हे समय ह निकल जाथे संगवारी हो, समय के थोड़ा सा अभाव हो जाथे। आप मन ला रिप्लाई उप्लाई करे के पूरा पूरा कोशिश करथंव, अउ आप मन भी अपन मया दुलार ला ऐसे ही बना के रखो, अउ बहुत जल्दी ही, जल्दी जल्दी आप मन के रिक्वेस्ट पूरा होही। कुछ कुछ सामान अभी नहीं है संगवारी हो घर में, जे कि मोला मंगवाना है, तब आप मन के रिक्वेस्ट पूरा होही। अउ आप मन एकदम जल्दी गुस्सिया जाथव कि दीदी ते हमर मन के रिक्वेस्ट पूरा नहीं करत हस, ऐसे कहिके। बहुत जल्दी पूरा करने वाला हूँ आप मन के रिक्वेस्ट। धीरे धीरे करके ही होही, एक दिन में केवल एक ही वीडियो मैं हा डाल सकथंव, त धीरे धीरे करके ही आप मन के रिक्वेस्ट पूरा होही, ठीक है। त चलो संगवारी हो, ये वीडियो ला करथंव, ये व्लॉग ला करथंव यही कर ला खतम। मिलथंव आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़। बढ़िया रहो, मस्त रहो, अउ बढ़िया से सपोर्ट करो संगवारी हो, शेयर जरूर करो वीडियो ला।